तोरा ओइ चूल्हे में झोंक के आ तोरा रोज रोज हम दूध पियो ना ये जे लगा के पी तनी चुप रहा। तोहर मम्मी आवत तारी जान जाए जे तोरा तो मिठाई खियाई। तोहर मम्मी आवत तारी पप्पो आवत तारा बचिया। चुप रहा, रोबो मत। हाँ रोबो मत घबरा मत बचिया। हाँ तोहर मम्मी आवत तार पपियो आवत तारी तो मिठाई खिया रो मत। का बाबूजी रोत या का हो? अरे हाँ ये बच्चा छोटे पर के अरे आओ बड़ा तार मम्मी आ बोली अब ना बच्चा देखिया तो आनी चल मत करिया तो छोटे पर का बच्चा पकड़ ले आए। अरे अब टेंशन मतलब बाबूजी आ बोली लिया मत होके लिया क्या बोली ना अभी इनके जिम्मेदारी मैं बैठ दो ला हो देखा आई बुचिया के यही से तारा का शादी करा के ले बजवा एक के देखे के बाद पियोले बनिए बचवा देखिया जा हां ठीक बाटे अब टेंशन मतलब तू तहरा टेंशन नहीं के लिया दे बनी इनके ना बचवा छोटे पर ले पोसले बनी टेंशन बान हो और हम दानी चले कर बजे तो बोल दे हमारे टीम हम एकरा के पोस दे अच्छा पोस जा हां देखा हम देखल चलो कमला भैया मैं भाग के को मारती सुना बोली तो अच्छा बाबूजी सब कहीं ना अरे भैया ऊपर से काट दिया चला बाबूजी जा दूध लेके आओ जा हां लेके आओ जन बचवा हम चेकिंग कर कि ना चिड़िया पर कैसे बा फिर के ऊपर पोसले हई हां बचवा हां कम दिक्कत तुम नहीं चलो के लेके घर में चल कोई जी का कहत रहे कहत नहीं ये ना कि देखा ये एगो लड़की बिया दुलारा भी ठीक ना एकरा के टाइम से नहवाइले धोइले खाना पियोले एकदम गोइल बना बाबूजी दूध ले आवे एकरा के गरम क क दूध शाम सुबह दोपहरिया एक देले जइहा देखा त लुसु खाइल बिया के केतना बाबूजी पोलत पासत पोलत रहना लेकिन करमाई के दुलार ना मिलत रहना यही से दोबारा गुल बिया। चलो ठीक बा हम तो अबे ना बेगर के हम अपन बच्चा जैसे समझब एकदम बढ़िया से मान जान करब त लाड दुलार खूब दे टेंशन मत ली काहे से कि हमारा एगो बच्चा भी है एकरा के अपने बच्चा जैसे समझब। हां ठीक बाटे तो हम जात नहीं ठीक ना कहां जात तन दे होने घूम ले द्वारा और जात है उन्हें खेत और चढ़ दी तन देखी मोहर सोर कुल बहर गई ठीक बाटे कई दिन हो गेल खेत को घुमा ले अब बाबूजी कोई बना दूध ले आवे ले तो यहां ना तेकर गरम करके दे दी है ठीक बा एगो बॉन भी टलिया दियो हम एकरा के जल्दी पिला के आप जल्दी से बड़ा कर दे भरले सोले डाल के। अच्छा ठीक बा हम जाई चौक बना तले ले आई ठीक बाटे ठीक ना बुची हम जाता नहीं जे मम्मी तर रही है ना हैं आ दूध दे दिया गरम करके पी ली हां टेंशन मतलब हम बटले नहीं बनी हम एकरा के एकदम बढ़िया से ध्यान देब। अच्छा ठीक बा तब हम जात हई ना जाई ना बुची अच्छा हाय देख लो आ तना दो दिन के अब दे दियो ते एगो हमरा गोदी में सब देता ना कि एकरा के देखिए पलिए पोसिए बड़ा भइल बना चना के अबे कहां घरे रहने तो जीन्स टॉप पहन के घूमत रहने आवते दिन कर बच्चा के गांड धोत नहीं हमरा के तौरे हमारे बस की बात नहीं के लेकिन का करी दिखावटी करे खातिर गोदी में बैठा रहने इनकरा के गोदी पर इनकरा के ई लते से लतिए ना कि सोचलहु ना होई है माई के तक जनावते चाबा गइले अब हमरा के चाबा का चल चलो जो चल चल बाहर चल मैं तो मारा चप मुड़ी जानते नहीं के मार के अब बुढ़वा का कहता कि लिए हम दूध ओकरा के पीले करिया ए नाती के बेटा उनका दूध पिया हम ही पी करम दूध अब बन बेटा होली से एकरा खातिर मंगनी हम तो अपना खातिर मंगनी काहे से खूब ने तंदुरुस्त अपना बॉडी को बना के रखो एकदम से और इनका के हम पिया दनी तो यो का बाबूजी अरे औ लतिनी यार ओतिया हो अरे का कर बुतनी का दिक्कत बताओ ओकरा के का तन बढ़िया से जानो मानो हम दूध लेके आवत तनी ओकरा के पियावो है गुर्जा चल का हो अरे ना बाबूजी अरे हम देखली है तो आज बोली गरम बालू हो नतिनिया के बुचिया के खिया है पिए है मजे में रखी है बाबूजी के दूध हटे अरे गाय का ना भैंस का की कस पर हो ठीक बेटा हम जने के भैंस कटे अरे भैंसे का जानो हां ओकरा के पिए है मजे में रखी है ठीक बेटे बाबूजी जाई रे दुआ पे हम जा दन देखी है बच्चे पहले पोसले हई आनी ताले मत करी है ठीक बाटे हमके याद बाटे कोई बत्ती 10 दिन कहत हां तो वे कन्या की याद बता हम मोरा पहले हेगरे के तन मुए होने के मन पहले मन करता कि बुढ़वे के जहर दे कि खत्म कर दी नती एक बेटा हमर कपाल खा गल ताटे जब मेरी आदत मेरी कहत ताटे कि बच्चे पहले पल्ले आई बच्चे पहले पल्ले आई ए नाते की बेटा तो बच्चे के पल्ले हो तो काहे ने का पालत काहे कती हमरा के लिया के आइला मनु कोई का मोचका बार आ तू इने पड़ के रोज काहे पड़ रे हैं हम एक तमन ना
चुरकिया माई मेरा तो तारा के संग ना मर जाए करे तू काहे की चिंता हो गइल हमरा के खाए खाती मैं के चला गइल जनमत अब लागत कि हमरा के चबैया दूध लेके हम इनका तन दूध और दे खरा हम ही दूध पी करम देखो तनी अरे चल एकरा गरम पानी पिए मैं कमान चुनिया जा से उतर बुता चल मुझे टुकु टुकु तका भी हो जा हम बैठ के दूध पिए इनका दूध इनका के पानी मिले कि ना धोवाना मत हम इनका दूध ना दूध देता नहीं चल है यार चल तनी के ना कुछ चिनिया जाता नहीं गरम करके हामी दूध पी गला इनका के मौरी पियो भाई देखो पुड़वा लेके आओ तो मुझे ओकरा के दूध एक बार हमरा से ना पूछे ना कि तू खाना खइलू हो कि ना खइलू हो जेवन आए सर ओकरे के पूछे ना लगा था कि वे धन सोना चांदी रुपया पैसा ही है पतलावा हो मुझे तो जाके दूध लिया के उठाना तो तारी कहानी के बोलली से आ पंपलान लेके तो ओकर बाप कहत ना ठीक बा हम झूठे उन लोग के कदम दे सजाऊं के मारे कर सर छिने पाले का आदमी लोग ने जा घुमा तेरे पता चल तो हम पिघलत दूध है ना देखिए कैसे पैसा रख रहा पता नहीं खाना बनाए ना बनाए कैसे घर दुआर भइल बा भिनी राम रे राम हमारे घरे को चमके ना कितना बड़ी में से गरम तब गरम अरे ठंडा आज ही ना अपन माई के तो चबा गइल हमरा पीछे पड़ चबा के दादा एक तो हम अपन माई बाप के एगो लाडली लड़की रही गरीब घर के रही तब नहीं एकरा घरे आ गई शादी करके हम सोचनी कि बचने नहीं होई तो केने ले जाके इनारा उनारा में फेंक देन तो काम में तमाम हो जाई लेकिन ई तो मजे के पड़े को भी है बाप रे बाप एक तो पाला पोसा पड़े रखे आ मी दूध मांग खाती देखत लगी ना ओकर छुरिया मार दे पिटी का हड्डी टूट जाई जा मैं दूध आपी तोरे का दूध बाटे तोरे के पापा लिया दूध हा अच्छा बोल चल तो दबा तो मुआ कर सुटले से दूध हा ना रे तेरा दूध ना हटे हमके पी ओय हो दादाई छिनवाई हम छिन भी तू हमार दूध बे काय के तरफ दी रे दे पापा हमरा के लियो तर पापा करे तोर हिम्मत कैसे भइल के हमारा से छिनल हमार से छिन दे